आप लोगां नै अपणे जीवन में एक बात बार-बार सुणी होगी कि आज तड़के ही तड़क किस मनहूस की शक्ल देखी थी जो सारा दिन खराब हो गया। पर हम इसी किसी भी धारणा का समर्थन नहीं करते। हम तो बस एक बात का समर्थन करां हां कि आपके मनोरंजन में कोई भी कमी नहीं रहणी चाहिए। तो आपके मनोरंजन खातर हम लेके आए सां एक इसे इंसान की कहाणी, जिसकी शक्ल तड़कै ही तड़क इंसान तै के सूर्यदेव भी देखणा पसंद नहीं करते। देखो, ये सूर्यदेव निकलते निकलते रुक गए। आओ पता लगाते हैं क्यों। अरे यार जग्गू, सुबह के 8 बज गए, सूरज निकलने का नाम नहीं ले रहा। अरे काले, तन्नै नहीं बेरा, मिस्टर काम बिगाड़ू आज छात पे सोवै सै अर सूरज महाराज नै बेरा सै, जै लिकड़ते उसके दर्शन हो गए तो आज सारा काम बिगड़ जाएगा। अच्छा, एक काम बता। हाँ। तन्नै अटकलबाजी बहुत आवै है, आज करके दिखा। ले, यो देख, यो देख, यो देख। ऐसो, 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 पलट, पलट। ऐसो, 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 पलट, ऐसो, ऐसो, पलट, पलट। ऐसो, ऐसो, पलट। ऐसो। ए, हाँ। अरे काले, क्यां तै तड़के तड़के कलाबाजी खाण लाग रहा है? अर तम दांदरे क्यां तै पाड़ो थे? अरे भाभी, कुछ ना, मेरे और जग्गू की बात सै। अच्छा, एक बात बता। हाँ। थारै लासी सै के? है। ठीक सै, तेरे भाई भूंडू नै घालूंगी 2 किलो की डोली लेके, अर घाल दिए। ना भाभी ना। मतलब? भुंडू को ना भेजियो, 2 किलो की जगह 5 किलो दे दूंगा, पर लेकिन भुंडू को ना भेजियो। हाँ ठीक सै, लासी ले आइए। अर ऊँ भी तन्नै कई दिन हो गए मेरे हाथ की चाह पिए होड़। तेरे भाई भुंडू गेला बैठ के चाह पिए। अरे भाभी, लस्सी तो मैं ले आऊंगा, पर दरवाजे के आगे रख दूंगा, मुझे काम सै। नहा धो के आइए, कदे न्यू आ जावे। अर मन्नै बेरा सै, तम भुंडू खातर क्यां तै मना करो सो। मेरे बाप नै इसा उसा जमाई थोड़ी टोह राख्या सै, खौफ सै गाम में। अर गाम गाम नै के, खौफ तै मन्नै भी सै, पर इनकी तो सध ज्या सै, पर मैं तो इन्हें छोड़ के भी ना जा सकती। उठ जाग मुसाफिर भोर भई, अब रैन कहाँ जो सोवत है। उठ जाग मुसाफिर भोर भई, अब रैन कहाँ जो सोवत है। जो सोवत है वो उठ ले खसम, दोफारा हो लिया। ओ तेरी के, किस्मत तो साथ देती है नहीं। ये खाट ने भी साथ छोड़ दिया, या भी पलट गई। जाए रोए, क्यों तड़के तड़के इस मुर्गे के पाछै पड़ रहा है? और मुर्गे के पाछै ना पड़ूं तो मुर्गी के पाछै पड़ूं? अरे गाम में इज्जत भी तो सै मेरी, गाम के कहेगा, थू थू नहीं करेगा? बेरा सै मन्नै जिसी इज्जत सै तेरी। के कहती इज्जत? इज्जत की बात मत करिए, गाम में इज्जत बहुत सै मेरी। हाँ, मन्नै बेरा सै, जिसी इज्जत सै तेरी, जितनी तेरी इज्जत सै ना, किसे एक की नहीं होगी। हाँ? जिस गाल में कै तू चल्या जा ना, वो गाल भी खाली हो जा सै। रास्ते सिर्फ महाराजाओं के लिए ही खाली होते हैं, पगली। भैंस तन्नै देख ले ना, तो दूध देना बंद कर दे, अर जै हंसता बाळक हो ना, तो वो रोण लाग जा। बणता काम हो ना किसे का, तो तन्नै देखे पाछै वो बिगड़ जा। बणेगा महाराजा, गली खाली हो जा है। अर वा छोरी झुंडरो, तन्नै देखे पाछै वा बावली होगी। हे भगवान, कितनी सोहणी आंख सै इस छोरी की। आंख हो तो इसी हो, ना तो ना हो। तू बावली बूच हो रहा है के? आती जाती छोरियां नै छेड़ै। हट! किसी सोहणी आंख। भाई, आंख हो तो इस छोरी के जिसी हो, ना तो ना हो, बैंगी हो जा चाहे। हाँ। मैं रह जाऊं के लिए खाली होते हैं पगली। तेरी शक्ल तो सिपाही बरगी भी कोन्या, बणेगा महाराजा। इसा जी करै मेरी सासू की पै गोला गेर दूं। आए माँ मरगी। हैं? जाए रोए का सराप गेल की गेल सेध जाए, तन्नै तो मैं बताऊंगी। बेरा ना कड़ै धरया था कर्मां में, दुनिया सही कह है, कोए तन्नै देख ले ना तो काम बिगड़ जा। भाभी, ओ भाभी। डट जा। भाभी, ओ री भाभी। हाँ काले, के काम था? लस्सी ले आया भाभी, दरवाजे पे रखूं और जाऊं सूं। फिर भीतर आ जा। ना भाभी, थोड़ा सा काम है। तेरा भाई कोन्या, आजा चाय पी लिए। ओ तेरी, मर गया रे। ओहो, अरे, क्या हुआ? मिंडक सा गुरड़ गया। खड़ा हो ले सही ढाल। मन्नै पहले ही कही थी तेरे तै, लुक जा किते जाके। अरे मैं तो लुकूं ए था, इब मेरी समझ में नहीं आई किस कमरे में लुकूं, कुस कमरे में लुकूं। हे राम, जाए रोए तो राम नै किस्मत तो ना दी, दिमाग तो दिया होगा, कोए से में लुक जाता। भाभी, कौन सी दुश्मनी काढ़ी मेरे तै? मेरा तो खाणा नहाणा सब किमे हराम हो रहा सै। मैं तो मंदिर में जाऊंगा अर पुजारी तै जाके बूझ के आऊंगा कि मेरी शक्ल ऐसी क्यों है, मेरी गेल ऐसा क्यों बणै है। अरे, कौन सी गली में के जाओगा? थारी गली में के। म्हारी गली में के ना जाइए, मेरे रिश्ते आले आओगे। और अगर तेरे दर्शन हो गए ना, मेरा रिश्ता ना होवे। और अगर गलती से हो भी जा, अगर तू दिख गया तो मेरा रिश्ता नहीं होने का। आओ काले, तेरे रिश्ते आले आओगे? और मैं कहूँ थी मैं करवाऊंगी तेरा रिश्ता। अरे भाभी, तू तो 5 साल से कह रही, अगर तेरे भरोसे रह गया तो रंडुआ नहीं रह जाऊंगा मैं। मेरी बाहण नै बड्डी तो हो लेण दे, इबे वा 16 साल की सै। हद तेरी, वो 5 साल पहले भी 16 की थी और 5 साल बाद भी 16 की है, उसकी उम्र ना बढ़ती। तू 12वीं में कितने साल का था? उस टाइम पे तो मैं 16 साल का था। हाँ। जब 5 साल पहले बताई थी, जब वा 12वीं में थी अर 16 साल की थी, वा आज भी 12वीं में है अर 16 साल की ए सै। जब वा 12वीं में तै पास हो जाएगी तो उसकी उम्र भी बढ़ जाएगी। मैं तो चाल्या, मैं ना पीनी तुम्हारी चाय। हाँ, जिसी तन्नै लासी प्याई, उसी तन्नै चाय प्यावांगे। हाँ, ठीक सै। ले, मैं भी जाऊं, पंडित जी तै हाथ दिखा के आऊं। हाथ दिखाइए, कदे मुंह दिखा दे, उस बाबा के भी उल्टे लाग जा। उल्टी मत बोले, बता दूं हूँ, पागल, कित पल्ले पड़ी है। हाँ। मन्नै तो किसे कुत्ते कै भी ईंट नहीं मारी। हाँ, एक कुतिया कै तो डला मारया था। मन्नै तो किसे की चोरी भी नहीं करी। हाँ, एक जवार तो काट के ले आया था। अर वा भी के चोरी मन्नै अपणे ताईं करी थी, वा डांगरां ताईं करी थी। मन्नै तो कदे किसी की लुगाई नहीं छेड़ी। हाँ, बस के होगा, एक आध बार किसे गेल्या मजाक कर लिया तो, मजाक तो मैं कर लिया करूं। के हो रहा है यो सारा सिस्टम? अरे पागल, कड़े टकरागी? हट! हट! पागल। या झुंडरू तो नहीं? कदे मन्नै मन में गाळ देगी हो, श्राप देगी हो। इस बात नै मैं पंडित जी धोरै बूझूंगा जाके। अच्छा, भूंडू आ लिया, चाल इसके आज मजे लेंगे। ओम नमः शिवाय। भोले तेरी जय हो। हर हर महादेव। ओम नमः। राम, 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 राम। आज कैसे आना हुआ झुंडू महाराज? मैं तो आप तै मिलण और भोले की धोक मारण आया था। आप तो सिर्फ भंडारे वाले दिन आते हो, जिस दिन कुछ फ्री का खाना हो। के करूं पंडित जी, दुनिया दुख में ही भगवान धोरै आवै। दुनिया को दुख देने वाले प्राणी, आज तू भी दुखी है। पंडित जी, या दुनिया तो मेरी बेइज्जती कर रही सै, आप भी मेरी बेइज्जती क्यों करो हो? ना भुंडू ना, मैं तेरी बेइज्जती क्यों करूंगा? जा, पहले तू भोले के चरणों में आशीर्वाद ले ले, फेर मेरी कुटिया में आ जाइए। महाराज, कुटिया काटिया में मैं ना आऊं। रै, मंदिर में आ रहा तू, दिमाग नै साफ कर ले। और तेरे जैसे मलंग नै भी डर लाग गया, ईसा ईसा। इज्जत तो सबको हो सै बाबा। जा तू भोलेनाथ का आशीर्वाद ल्या, मैं तेरे खातर यहीं चटाई बिछवाऊंगा। कृपा करो, कृपा करो, कृपा करो महादेव। हाँ, कृपा करो, कृपा करो, कृपा करो महादेव। महादेव, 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 महादेव। हाँ? हे भगवान, हे लीली छतरी आले, मन्नै के बिगाड़ राख्या सै तेरा, जो मेरी शकल देखते ए लोगां के काम बिगड़ जा सै। अर और तो और, इब मेरा लोगां नै नाम मिस्टर काम बिगाड़ू धर दिया। हे भुंडू, पहली बात तो मेरी लीली छतरी नहीं है, मैंने उस पे कलर करा लिया। इधर उधर क्या देख रहा है? ये मेरी सुन और अपनी सुना। हाँ भोलेनाथ, कौन से रंग की छतरी है आजकल? भगवा रंग। हाँ, ठीक कहो भोलेनाथ, आजकल भगवा रंग का ही जोर चाल रहा है। बाकी बोल बच्चा, तेरी क्या समस्या है? भोलेनाथ, आप तो अंतर्यामी हो, आप तो सब कुछ जाणो हो। हाँ, हूँ मैं अंतर्यामी, पर मन्नै तो तेरे पाप दिखे सै, जिसकी वजह से तू मनहूस नंबर 1 हो गया है। मैं मनहूस कोन्या महाराज, मैं दुखी आदमी सूं। अर मन्नै लोग देख के ही रळ भाज ले हैं, जणु उननै कोई पागल कुत्ता देख लिया हो। इसमें तेरा ही कसूर सै भुंडू। मैं तन्नै एक उपाय बताऊं सूं, या बात तेरे मेरे बीच में रहेगी। हाँ। जेब में रोटी लेके घूम्या कर, जब भी तन्नै कुतिया नजर आवै सै, उसनै सॉरी बहन जी कह के रोटी खवा दिए, जब तेरे पाप दूर हो जाएंगे। जी, जी, जी भोलेनाथ। और भोलेनाथ, जब कुत्ता मिल जाता है? अगर कुत्ता मिल जा तो उसनै जीजा कह के रोटी खवाणी सै। जीजा? क्यों, पाप नहीं कटवाणे? कटवाणे हैं भोलेनाथ, कटवाणे हैं। एक बात और बताइयो भोलेनाथ, जै छोटे छोटे पिल्ले मिल जाते हैं। सारी मेरे ते बूझेगा, तेरी भी समझ में आणी चाहिए। आगे का रिश्ता खुद बना लिए। हाँ ना, ठीक है, ठीक है, ठीक है भोलेनाथ। मेरे भाग तो खुल जाएंगे ना भोलेनाथ? मूर्ख, हम पे शक करता है। शक नहीं, शक नहीं, कती नहीं, शक नहीं करया भोलेनाथ, शक ना करया भोलेनाथ। मैं काम ने जरूर करूंगा भोलेनाथ, मैं तो बहुत घणा दुखी हो लिया। तथास्तु। अरे इब जा, मन्ने भी गेला लेके जागा के? हाँ, मैं जाऊं, जाऊं भोलेनाथ। जय हो भोलेनाथ। हे सबके स्वामी, करिए भला। ले भाई, भूंडू इब स्वाद देवेगा, आगे की स्टोरी में कति मजा आ जाएगा। डॉक्टर साहब कित रह गए? कितनी वार ला दी आण में। बेरा ना के का मुंह माथा देख्या था, मैं तो बिचला दिया। डॉक्टर साहब, नू क्यूकर हड़बड़ाहट में आण लाग रे सो? बिजली, मैं तो बिचल रह्या सूं। आज मन्ने भूंडो मंदिर में जाता देख लिया। भूंडू अर मंदिर में? मंदिर में। भगवान तो सुलट लेगा, पर पुजारी का के हाल होगा? तेरे आगे तो ना लिया। ए मेरी गेल्यां भी खोटे लाग रहे सैं, जब भी फेट्या सै, नाश होया सै मेरा तै। छोड़ो डॉक्टर साहब, आपने यो बाहर के लिखवा राख्या सै? भूंडू के परिवार का आणा मना सै? मन्ने तो उकी जड़ां तै भी डर लागे सै, ज्यां तै यो लिखवा राख्या सै, पर फिर भी गाल में किते न किते मुंह माथा देखणा पड़ जा सै। अच्छा, तू दवाई लेण आई सै के? हाँ डॉक्टर साहब, बात बातां में तो मैं भूल ए गई। हाँ, ले दवाई दूंगा। कौन सी ली थी? भूल गया मैं तै। ले, कड़ै गई रै मेरा तो। हाँ ले, या एक गोली बच री सै, पाछे देख लिए तू। फेर आणा पड़ेगा डॉक्टर साहब? आ जाइए तू इब डिग, मेरा दिमाग खराब हो रहा सै। मेरा ना की कह के, यो सुआ अपना ला के देखूं के? इब न्यू करूं, इस बात ने किसे तै नहीं बताऊं, छुपा के राखूं। हाँ। हाँ पंडित जी, यो क्या हो गया आपके? किसने सिर फोड़ दिया आपका? किस तै पंगा ले लिया आपने? अरे भुंडू, मैं किसे गैल पंगा नहीं लेता। वो तो तड़की तड़क तेरा अनसूचा मुंह देख गया। अपनी कुटिया कानी जाऊं था, पैर रपट गया, पड़ गया मैं, फूट गया। यो सब तेरी माया है भुंडू, मन्ने के बेरा था, यो तेरा अनसूचा मुंह मेरे जिसे पंडित ने भी सेज जाएगा। खैर छोड़, न्यू बता, कर आया भगवान के दर्शन? हाँ पंडित जी, कर आया, और अपनी समस्याओं का समाधान भी बूझ आया। हैं? और समाधान भी ले आया? मतलब, कहण का मतलब न्यू है कि समस्याओं का समाधान तो उसने करना है ना, तो मैं अपनी सारी समस्या बता आया। हाँ तो बता भुंडू, के होया? बस के बताऊं पंडित जी, जिंदगी तै बाब्या के ढाब्या जिसी हो रही सै। सारी दुनिया टलती हांडै सै, जणू बेरा ना मैं उनके के बुड़का भरता हांडू सूं। सब कर्मों का फल है भुंडू। फल कित सै पंडित जी? फल देखे तो मुद्दत होगी। अरे मेरा मतलब है, आप जैसा करोगे वैसा भरोगे। के करूं, मेरे तो या बात समझ में ना आती। मन्ने इसा कौन सा पाप कर रख्या सै जो मेरी शकल देखते ए लोगां के काम बिगड़ जा सैं? कोई बात नहीं भुंडू, आज तेरा इलाज मैं करके रहूंगा। के बात पंडित जी, आपने डॉक्टरी में एमबीबीएस कर रखी सै? सुन भुंडू, बेशक मैंने डॉक्टरी में एमबीबीएस ना कर रखी, पर तेरा इलाज मैं करके रहूंगा। पंडित जी, आप बस मेरी किस्मत ने ठीक कर दो, बाकी और बीमारियां का इलाज तै मैं राम तीर्थ डॉक्टर धोरै करवा लूंगा। भुंडू, इतना मनहूस चेहरा किसे बीमारी तै कम थोड़ी है। चल भुंडू, तेरा इलाज करते हैं। जैसा मैं कहता हूँ वैसा तू करता जा। हाँ महाराज, आप जो कहोगे मैं वो ही करता जाऊंगा। बैठ भुंडू। चल भुंडू, अब तेरा इलाज करते हैं। जैसा मैं कहता हूँ वैसा वैसा करता जा। ठीक है पंडित जी, जैसा थम कहोगे मैं वैसा ही करूंगा। अरे मेरा चिमटा कित गया? अरे मेरा चिमटा कित गया? अरे मेरी धूनी कित गई? हे भगवान, मेरी धूनी कित गई? भुंडू, तू मेरे जैसा ना कर। भुंडू, तू मेरे जैसा ना कर। भुंडू, तू पागल हो गया है क्या? भुंडू, तू पागल हो गया है के? भुंडू पागल ना हो रहा बाबा, मेरा टाइम खराब है, टाइम ने पागल बना रख्या हूँ। फेर तू मेरी रीस क्यों करण लाग रहा है? ओ, आपने ही तो कहा था, ज्यादा ही कर रहा हूँ। मेरा मतलब था, जो मैं कहूंगा वही करना है तुझे। ठीक है पंडित जी। सब तै राम राम करके चलनी सै। ना बाबा, यो काम ना हो मेरे ते। ठीक सै भुंडू, मेरे बस की तेरे भाग खोलने नहीं है। अरे पंडित जी, रुक जाओ। पंडित जी, पंडित जी, मेरा कहण का मतलब न्यू है अक मेरी इस गांव आळां गेल्या बणती कोन्या। अरे सुंडे अर बनवारी तै तो मैं कती भी राम राम ना करूं। उस सुंडे तै तै मेरी खानदानी दुश्मनी सै। अर इस बनवारी नै ना मेरा रिश्ता तड़वाया था। मेरा घणा दहेज देण आळी बहू आवै थी। हाँ। देख भुंडू, अगर तुझे अपने संकट कटवाने हैं तो यो काम तू करेगा, और वैसे भी दहेज लेना पाप है। पंडित जी, आप नाराज मत हो, मैं न्यू कहूँ हूँ अक बनवारी नै अर इस सुंडे नै छोड़ के आप चाहे इस गाम के भैंस काटड़े तै राम राम करवा लो, मैं उन तै भी कर दूंगा। चल भुंडू, अनमोल धन को रोटी खवानी है, यानी कि गाय माता और कुत्तों को रोटी खवानी है। पर सब लोग कुत्ते की सेवा करता, ये क्यों कहे हैं? के मतलब? मतलब कुछ नहीं पंडित जी, कुछ और याद आ गया था। और आपके गांव में एक पागल लड़की है जिसका आप बहुत अपमान करते हो। हाँ? इन्हें क्यूकर बेरा पाट्या? उस पागल लड़की की सेवा करनी है आपको, और वहीं से आपके सारे पाप धुलेंगे। किसी बात करो पंडित जी, मन्नै इतने बड्डे पाप भी ना कर रखे हैं कि किसी पागल लड़की की सेवा करूंगा, इन पागलां का ठेका ठाऊंगा। देख भुंडू, तेरे साढ़े साती लगी है और आसान थोड़ी है मंगल और शनि को शांत करना। ठीक है पंडित जी, आप इस साढ़े साती नै ठीक करो, दे आऊंगा उस पागल तै भी दो रोटी। ना भुंडू ना, तुझे उसे अपने घर पे रख के सेवा करनी पड़ेगी। वो तेरे किस्मत की चाबी है जो तेरे बंद भाग को खोलेगी। ओ पंडित जी महाराज, आप के अनाप शनाप बकण लाग रहे हो आप? पंडित जी, मैं अपणा ग्रह ठीक करवाण आया सूं, बिगड़वाण नहीं। पर आपने तो यो बहुत बड़ा काम दे दिया मेरे ताईं। तुमने भी मुझे बहुत बड़ा काम दिया है, अपनी ग्रह दशा ठीक करने का। पंडित जी, कितनी हालत खराब है मेरे ग्रह की, और कोई शॉर्टकट रास्ता हो तो बता दो। ये बला नै कौन अपणे गळ में घालैगा? ना चिंता कर बच्चा, भगवान भली करेंगे। ठीक है बाबा, फिर तो मेरी किस्मत खुल जाएगी ना? चिंता ना कर, भगवान तेरी किस्मत जल्दी खोलेगा। ओहो, जय हो पंडित जी महाराज की, जय हो। जय हो, जय हो। पर भगवान, मेरा क्या हाल होगा आज? आज इसके दर्शन हो गए। भगत जी राम राम। लो 10 रुपया आप भी लो। पंडित जी ने भी अजीब दुविधा में डाल दिया। सब तै राम राम करो, जिसने कोई कुत्ता नहीं बूझता उससे भी राम राम करो। मन्ने तड़फावे जान मत ना सतावे, दिल माने से काली। मन्ने तू छोड़ के कित चाली। मखा भागवान, कित की तैयारी बैठा दी? कड़े की भागवान, जब तै तेरे ब्याही गई सूं ना, भाग फूट गए मेरे। बहुत मजाक करे है। अरे बता तो दे कित जा है? मैं तन्ने छोड़ के जा हूँ, मन्ने नहीं लागता तेरी किस्मत खुलेगी और तन्ने देख के किसे का नुकसान होना बंद हो जाएगा। अरे क्यों नहीं खुलेगी? किस्मत तो खुलगी, पंडित जी ने गारंटी ली है, गारंटी। मन्ने नहीं लागता, मैं तो जा सूं। ना रोशनी, तू चली गई तो मेरी जिंदगी में अंधेरा ही अंधेरा से। और तू मेरी गेला रह गया ना, तो मेरी जिंदगी में घोर अंधेरा है। अरे मैं तो मंदिर में जाके इलाज करवाता आया। ब्याह तो पहले नहीं करवा सके था, जब मेरा भाई तन्नै देखण आया ना, तो जांती हाण बावळे कुत्ते नै पाड़ लिया था, जब तो हम समझ ना पाए। भागवान तो इन पुराणी बातां नै गलत ठावै है। एक तो तू मन्नै भागवान कहणा छोड़ दे। अरे घरआळी नै ये तो भागवान कह्या करैं। इसे बात का तो दुख सै। तू जाओ मत ना, तू जो कहेगी मैं वो ही करूंगा। ठीक सै, तो एक शर्त पै। बोल, तू जो कहेगी वो ही करूंगा, पर तू बोल तो सही। सत्तू का समोसा खाऊंगी। इस टाइम मिल जाएगा सत्तू का समोसा? और के आधी रात नै मिलेगा? न्यू कह दिन में ल्याणा ना चाहता। बावळी है के? इब्बे जाऊं हूँ अर मेरी चमक चांदनी खातर गर्मा गर्म समोसा ल्याऊं हूँ। जा, घणे ड्रामे ना करै। अर सुण, हरी अर लाल चटणी भी ले आइए। समोसे खा खा के तन्नै यार तली में लाया। चाट समोसे खा खा के तन्नै यार तली में लाया। रे बैरण करवा दे बोहनी, करवा दे बोहनी। रेहड़ी थारी खाल में लाया, रे बैरण करवा दे बिक्री। रेहड़ी थारी खाल में लाया, रे बैरण करवा दे बोहनी। रेहड़ी थारी खाल में लाया। बेरा ना कितनी क वार म्ह आवैगा वो लोग। समोसा खाए तो थोड़ा बहुत आराम हो जावे। हाँ? लो जी, मैं ले आया समोसा तेरी खातिर। हाँ। समोसा तो ठीक सै, इस पागल नै गेल क्यां तै ले आया? पागल किसनै कहे है? तू पागल, तेरी माँ पागल। या झुंडरी सै, झुंडरी जी सै। तेरा कौन से चौराहे पे पैर आ गया था? मैं तड़के ही मंदिर गया था। फिर इस बुआ नै गेल क्यां तै ले आया? पुजारी जी नै न्यू कही सै कि इसकी सेवा पाणी कर, जब तेरा भला होगा। खा ले, खा ले। हे राम, मेरे तो करम फूट गए इस माणस कै आके नै। अरे स्याणी, तू इन छोटी छोटी बातां पर मत रूस्या करे। तन्नै मेरी जिंदगी झंड कर राखी सै, सत्यानाशी। खा ले, खा ले। ये घर ताईं ल्याण में और भी सीळे हो गए थे। चाल, तन्नै सत्तू की दुकान पे ताजा ताजा खवाऊंगा। कह दे झुंडरी, के भरोसा? मन्नै मेरी माँ की सूं। कह दे झुंडरी। कह दे अपनी माँ की सूं नी खावैगा। वा तो बिघन की जड़ थी, इसे सत्यानाशी नै मेरे खातर जाम के छोड़गी। चाल तो फिर तेरी माँ की सूं। हाँ, अपनी माँ तो मार दी, इब मेरी माँ के पाछे पड़ ले तू, मैं की सूं। अरे मेरी सासू की कित बसण देगी कि ना बसण देगी? अच्छा, मन्नै उजाड़ दिया। अच्छा तो तेरा घर बसा राख्या सै, ऊपर तै मन्नै बुराई देण लाग रह्या सै। हाँ, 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 खा ले। तू सारी बातां नै छोड़, न्यू बता तू यो सर क्यों बांध रही है? सर क्यों बांध्या करें? सर में दर्द हो जब। हाँ, तन्नै मेरे सर में दर्द कर राख्या सै। अरे क्यों रूस रही है बावली? चाल तन्नै पहला डॉक्टर कै दिखा के ल्याऊंगा अर फिर तन्नै समोसा खवा के ल्याऊंगा। ना, पहले समोसा खाऊंगी, फिर डॉक्टर कै जाऊंगी। चाल तै समोसा खा ले, अर समोसे के गैल चाहिए तू मन्नै भी खा ली। ना ना, समोसे गैल तो चटणी ए खाऊंगी, अर चटणी ना पाई तो फिर देख लूंगी। तो आ जा। चाल। चाल। समोसे खा खा के तन्नै यार तली में लाया। भाई, दो समोसे दिए, पैक कर दिए। पहले अपने पैक करवा लो ने। भाई, पहले म्हारे पैक कर दे। भाई, हमने दूर जाना, म्हारे पैक कर पहले। कै रुपया के दिए? ले भाई रपिये। चलो, घरां जाके खाऊंगी। अरे माँ, पाट गया सर। आजा, आजा, बैठ। अरे ओ डॉक्टर। अरे कालिया। तू आड़े इलाज करण आ रह्या सै, सोण आ रह्या सै? अरे भूंडू, तू क्यों आ गया फेर आड़े? मैं अपना हाथ दिखाण आया सूं। अरे एक गंडा भी बणा दिए। अच्छा, मैं आड़े गंडे तबीज आला ला लिया? या बात तू अपने आप तै बूझ, तेरे धोरै लोग के करण आया करें? अरे तू छोड़ ना सारी बातां नै, बीमारी बोल, बीमारी। बीमारी? अरे मेरा मतलब सै के बीमारी सै तेरे? अरे मेरी बीमारी तेरे तै ना काटी जा। इब बाळकां की माँ नै देख, या सै बीमार। फेर तू सर पे क्यों खड़ा सै? परे नै मर, मरीज नै आण दे आगे नै। आजा। चल। आजा, आजा। आ जाओ जी। हाँ, के हो रह्या सै? गळे में दर्द, आँख्यां पे जोर, खांसी जुकाम हो रह्या दीखै सै। अरे ओ डॉक्टर, ये दर्द हों सै तेरे, इसकै तो खांसी जुकाम सै। क्यों घणा बोलै सै? बस डॉक्टर साहब, सर में दर्द सै अर आँख्यां पे जोर सै। ओहो, मन्नै तो घणी ए गड़बड़ लागै सै। खांसी, खुर्रा, मेरे ख्याल में आँख्यां पे भी जोर सा पड़ रह्या होगा। बीमारी नै बधा के ल्याया सै। हाँ, हाँ, मुंह फेर। हाँ, सांस ले लंबा। ओ, कटाकट हो रही सै। उरे नै मुंह कर। ओ, अरे, तू डॉक्टर सै के ट्रैक्टर? इसकी आँख्यां में दर्द कोन्या, इसके सर में दर्द सै। अरे ओ, डिग्री तू ले रह्या सै कि मैं ले रह्या सूं? वा तो तू ले रह्या। चुपचाप बैठा रे। हाँ, ठीक सै। ले हाथ कर। हाँ, पागी बीमारी, टेंशन मत ले। अरे राम तीरथ, तन्नै इतनी दवाई बांध दी, ये दवाई कदे आप भी खा के देखी सै? ओ तेरी, के बोल गया यो? हे भगवान, बचाइए इस तै मन्नै। घणा फालतू मत बोले। हाँ, ले, ये दवाई पकड़। अच्छा, न्यू बता, मेरे पैसे कद देगा? चल, खाते में लिख दे। गेहूं के पैर कड्डे पाछे दे दूंगा। अरे, इब यो धानां टाइम चाल रह्या है, अर पाछे भी वो गेहूं बेच खा गया, उस पे भी पैसे ना दिए तन्नै। फिर के हो गया, दे दूंगा, धान कड्डे पाछे दे दूंगा। चल उठ भागवान, आजा। हट। आ जा सै थोबड़ा ठा कै, मन्नै तै इतना बोर्ड चिपका राख्या सै अक यो कुणबा नहीं आणा चाहिए। अर ये जब भी आवैं सैं, मेरा किमै न किमै नाश करके जावैं सैं। अर इब बेरा ना के होगा, ऊपर तै गोलियां का नाम ले गया, मन्नै भी गोली, मैं तो मर जांगा गोलियां तै। हाय, बेरा ना, कोई 500 mg की, कोई 1500 mg की। हाय रे। हाँ?